اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم عزیز طالب معلمین و ناظرین حضرات، آپ تمام کا نواز اردو یوٹیوب چینل میں استقبال ہے۔ نواز اردو یوٹیوب چینل کی جانب سے کلیکا چیتری کے اور کرناٹکا ٹی ٹی کے لیے ضروری ویڈیوز بنائے جا رہے ہیں۔ یہ ویڈیوز نہ صرف کرناٹکا ٹی ٹی کے لیے ہیں، یہ تمام کیا ہے ویڈیوز دوسرے اسٹیٹ کے، کرناٹک کے علاوہ مہاراشٹرا، آندھرا پردیش، ویسٹ بنگال، تمام کے لیے مناسب ہے۔ تو آج کے اس ویڈیو میں ہم 2015 کے کرناٹکا ٹی ٹی 2015 کے پیپر 1 کے سی ڈی پی چائلڈ ڈیولپمنٹ اینڈ پیڈاگوجی کے متعلق پڑھیں گے۔ اس کے کی آنسر کون کون سے ہیں دیکھیں گے۔ تو اس کا پہلا کوشچن ہے، نشوونما کا مفہوم کیا ہے؟ نشوونما کا مفہوم قد اور وزن میں بڑھنا ہے، یا کم سن سے نوجوان ہونا ہے۔ کم سن مطلب بچپن سے نوجوان ہونا ہے، یا نوجوان کا بوڑھا ہونا ہے۔ تو صحیح جواب ہے تعمر قسطوار اور ترقیاتی تبدیلیاں ہیں۔ یہ نشوونما کیا ہے؟ تعمر ہے، پیدائشی سے مرنے تک انسان ایسے بڑھتے رہتا ہے، اور قسطوار بڑھتے رہتا ہے۔ پہلا حصہ، دوسرا حصہ، بچپنا کا، جوانی کا اور بڑھاپے کا، یہ قسطوار ہوتا ہے۔ اور ترقیاتی تبدیلیاں، انسان کا یہاں پر ترقی کرتے جاتا ہے، یہ نشوونما کے مفہوم ہے۔ اگلا سوال، بچے کی ابتدائی نشوونما کا انحصار کس پر منحصر ہے؟ افقاً عموداً، افقی اور عمودی اس پر ہے، یا مختار اور افقاً مطلب افقی اور مختار خود اختیاری طور پر، یا سر چپٹا منہ، یا طول اور اندرونی منظر۔ یعنی بچے کی ابتدائی نشوونما کیا ہے؟ سر اور چپٹا منہ ہوتا ہے۔ شروع بچے کا سر بڑھتا ہے سب سے پہلے، اور منہ چپٹا ہوتا ہے۔ یہ جواب صحیح ہے۔ یہ جوابات کیا ہے؟ حکومت کی جانب سے شائع کردہ کی آنسرس ہیں، جو آلریڈی یہ پیپر والے جس طالب علم نے یہ پیپر دیکھا ہے، آخر میں اس کو یہ پوائنٹ کیا ہے۔ اگلا سوال، سماجی طور طریقے، اخلاق، تہذیب و تمدن کے سیکھنے کا عمل کس سے ممکن ہے؟ معاملات جو لین دین ہوتا ہے اس سے ممکن ہے، یا رچ بس جانا، کسی میں رچنا بسنا، اس کی زندگی کے ساتھ گل مل جانا، اس سے ممکن ہے، یا تہذیب و تمدن سے ممکن ہے؟ کیا سماجی طور طریقے، اخلاقی تہذیب و تمدن کس سے سیکھتے ہیں؟ تو اس سے کیا ہے؟ اشتراکیت سے سیکھتے ہیں۔ کیسے؟ اشتراکیت۔ یہ لفظ تھوڑا امپورٹنٹ ہے، دیکھ لیجیے گا۔ ہر سوال، ہر کوشچن پیپر میں اس کا کہیں نہ کہیں ایک نہ ایک سوال ہوتا ہے۔ اشتراکیت کا مطلب کیا ہے؟ شریک ہو جانا، مل جانا، اس میں تمام کے ساتھ ملنا، اسے اشتراکیت کہا جاتا ہے۔ جیسے اسپیشل بچے ہوتے ہیں، تھوڑا پڑھائی میں کمزور ہوتے ہیں، تو ایسے بچوں کو بھی کیا ہے؟ ہوشیار بچوں کے ساتھ ملا کر پڑھانا، یہ اشتراکیت کہلاتا ہے۔ اگلا سوال، عمل ادراک کے مرحلے کے ساتھ جڑا ہوا نام۔ عمل ادراک کے مرحلے کے ساتھ جڑا ہوا نام، یعنی ان میں سے وہ کون سا شخص ہے جس نے عمل ادراک کے متعلق، اس کے مرحلوں کے متعلق باتیں پیش کیا، کانسیپٹ پیش کیا، اصول پیش کیا؟ وہ ہے پیاجے۔ پیاجے نے کیا ہے؟ عمل ادراک کے مرحلے کے ساتھ جڑا ہوا ہے اس کا نام۔ اگلا سوال، درج ذیل کے باہمدگر عمل ہونے کی وجہ سے انفرادی تفرقات پیدا ہوتے ہیں۔ باہمدگر عمل، باہم مطلب آپس میں، عمل ہونے کی وجہ سے کیا ہے؟ کام ہونے کی وجہ سے چند مرتبہ انفرادی تفرقات پیدا ہوتے ہیں۔ وہ کس عمل سے آتے ہیں؟ کس حصے سے آتے ہیں؟ دیکھو، انفرادی اختلافات، ہر شخص کے اندر تھوڑے نہ تھوڑے اختلافات پائے جاتے ہیں۔ وہ غذا اور مقوی غذا کھانے سے تبدیلی آتی ہے، یا مختلف اقوام کی وجہ سے آتی ہے، یا مختلف تہذیبوں کی وجہ سے آتی ہے، یا وراثت اور ماحول سے؟ یہ جواب صحیح ہے، وراثت اور
ماحول سے انفرادی تفرقات پیدا ہوتے ہیں۔ ہم مثال کے طور پر وراثت میں اگر لیں تو اگر ایک جوڑے کے بچوں میں دیکھو، دو جڑواں بچے پیدا ہونے پر بھی ان میں تھوڑے نہ تھوڑے فرق ہوتے ہیں۔ دو بچوں میں سے، جڑوے بچوں میں سے ایک بچہ دادا کی خاصیت والا، ان کی شکل ہاؤ بھاؤ والا ہوتا ہے، اور ایک بچہ یا دادی کی ہوتا ہے یا نانا یا نانی کی ہوتا ہے۔ اس طرح سے تھوڑا تھوڑا فرق پایا جاتا ہے جو وراثت سے ان کے جینس میں پایا جاتا ہے، اور ماحول کے اثر سے بھی کیا ہے، بچوں میں انفرادی اختلافات پائے جاتے ہیں۔ اگلا سوال، ان کے مرتب کردہ 7 مفہوموں میں جذباتی مفہوم ہی ایک مفہوم نہیں ہے، کہنے والا شخص کون ہے؟ جذباتی مفہوم ہی ایک مفہوم نہیں ہے، اس نے 7 مفہومات پیش کیے، وہ شخص کون سا ہے؟ بینٹ ہے یا وسلر ہے یا گارڈنر ہے یا سپنر ہے؟ تو صحیح جواب ہے گارڈنر نے کیا ہے یہ بات پیش کی۔ اگلا سوال، دماغی عمر کا نظریہ انہوں نے پیش کیا تھا۔ دماغی عمر کا نظریہ کس نے پیش کیا؟ تھرسٹن نے، ٹرمان نے یا مرل نے یا بینٹ نے؟ یہ نظریہ کیا ہے؟ بینٹ نے پیش کیا۔ اگلا سوال، ایک 5 سالہ لڑکی کی دماغی عمر 6 سال ہے تو اس کی ذہنی قابلیت کیا ہے؟ آئی کیو پوچھ لیں، آئی کیو۔ یہاں پر کیا کرنا ہے؟ آئی کیو کا فارمولا یہاں پر ہے، دیکھو آلریڈی، مینٹل ایج اور مینٹل ایج کہلاتا ہے یا کرونالوجیکل ایج۔ اصل عمر کتنی ہے اس کی؟ 5 سال ہے، اور اس کی ہاں تو دیکھیے یہاں پر کیا ہے، آلریڈی یہ کوشچن حل کریں، اس میں دیکھیے 5/6 ضرب 100، اس کو تقسیم کرنے پر کیا ہے 16.66 آتا ہے، تو اس کو 5 سے ضرب دینے پر کیا ہے 88.3 آتا ہے، لیکن یہاں پر وہ جواب نہیں ہے۔ تو اس کے علاوہ ہم ایسا کر کے دیکھیں، 6/5 ضرب 100، 5 1 5 5 2 10 2 مطلب 20، صفر بتا دے 6 2 12 120، تو یہ جواب صحیح ہے اس میں۔ تو اس طرح سے ہم حل کر کے دیکھ سکتے ہیں۔ اگلا سوال، تخلیقی مہارت رکھنے والے بچے کی اہم خصوصیات کیا ہے؟ تخلیقی مہارت رکھنے والے بچے کی اہم خصوصیت کیا ہے؟ ایک طرفہ سوچ ہے، صرف ایک ہی طرف سوچتا ہے، اچھی بات یادداشت یہ ہے، یا نیاپن اصلیت آتا ہے، یا اچھی یادداشت مخصوص مہارت ہے، نیاپن ایک طرفہ سوچ۔ یہاں پر جہاں پر ایک طرفہ سوچ ہے یہ بھی نہیں آتا، مخصوص مہارت ہوتی ہے لیکن اچھی یادداشت یہ تو ضرورت نہیں ہے، لیکن اصل میں کیا ہے نیاپن امپورٹنٹ ہے، نیاپن یہاں بھی ہے لیکن یہ اکثر ایک طرفہ ہونے کی وجہ سے یہ کینسل ہوتا ہے، تو اس لیے کیا ہے اصلیت اور نیاپن یا تخلیقیت، یہاں پر ہے نا تخلیقیت ہے، تخلیقی مہارت کے لیے نیاپن کی ضرورت ہے، تخلیقی مہارت کے لیے کیا ہے نیاپن کی ضرورت ہے، تو اس لحاظ سے دوسرا آپشن صحیح ہے۔ اگلا سوال، دماغی و سماجی ترقی کے اصول کا ایک مرحلہ جو خود مختاری مقابل شرم و شک ہے، اس نظریے کو پیش کرنے والا، اس نظریے کو کس نے پیش کیا؟ ایرکسن نے کیا اس نظریے کو پیش کیا؟ کون سا نظریہ؟ وہ خود مختاری مقابل شرم و شک، جو دماغی و سماجی ترقی کے اصولوں کے مراحل میں سے پایا جاتا ہے۔ اگلا سوال، طلبہ میں انفرادی تفرقات کو دور کرنے کے لیے استاد کیا کرنا چاہیے؟ طلبہ کے اندر جو انفرادی تفرقات ہیں، فرق ہیں، تو اس کو دور کرنے کے لیے ایک معلم کرنا چاہیے کہ بچوں میں چھپی ہوئی مہارتوں کو سمجھیں،
पहला पॉइंट। या और अपनी तदरीसी महारतों को तलबा की इनफरादी ज़रूरत के मुताबिक जोड़ें। और तीसरा पॉइंट क्या है, तलबा को उनकी काबिलियत के मुताबिक अलग करके सिखाएं। इसमें चौथा ऑप्शन क्या दिया गया है, एक और दो दोनों सही है। तो इसमें क्या है, एक भी सही है, दो भी सही है। तो इन दोनों के लिहाज से ऑप्शन नंबर 4 क्या है, सही है। यहाँ पर हमें क्या है, तलबा को उनकी काबिलियत के लिहाज से अलग करके सिखाना जरूरी नहीं है। क्योंकि क्यों ऐसा कहा गया है, क्योंकि अगर काबिलियत के लिहाज से हम अलग करें तो जिनके अंदर काबिलियत की कमी है वो हर वक्त कम अपनी काबिलियत को कम ही समझेंगे और मुकाबला करने से पीछे रह जाएंगे। तो इसलिए क्या है, जो काबिल तलबा हैं उनके साथ मिलाकर पढ़ाने से, उनके साथ जोड़कर पढ़ाने से क्या है, वो तलबा भी उनका देखकर उन्हीं की तरह सीखने के ख्वाहिशमंद होते हैं, ख्वाहां होते हैं। इसलिए क्या है, इस तरह से नहीं करना चाहिए। अगला सवाल, उनमें से कौन सी टेक्निक तश्कीली कदर पैमाई की नहीं है। तश्कीली मतलब तकमीली, जिसे हम यस ए कहते हैं, जो इम्तिहान जो असबाक मुकम्मल होने पर या एक सेमिस्टर मुकम्मल होने पर करते हैं, वह है मुतबादिलाती सवालात, यानी मल्टीपल चॉइस क्वेश्चन। ये ऐसे टाइप क्वेश्चन में होता है, ऐसे में होते हैं। और जुबानी जांच, ये भी क्या है, ऐसे में होता है। मंसूबा प्रोजेक्ट, ये भी ऐसे में होता है। गुफ्तगू में महारत, ये क्या है, एफए में होता है। तकमीली टेक्निक में होता है, तकमीली कदर पैमाने में, एफए में। तो इस लिहाज से ये ऑप्शन सही है, गुफ्तगू में महारत, ये जवाब। इंशाल्लाह इसके बारे में, यानी तश्कीली कदर पैमाई क्या है या और तकमीली कदर पैमाई कौन सी है, उसके बारे में देखेंगे, तश्कीली और तकमीली। अगला सवाल, ज़हीन तलबा को सिखाया जाए, एक मिनट माफ कीजिएगा, यहाँ पर तश्कीली यानी यफे, माफ कीजिएगा, तश्कील यानी यफे आता है। तश्कीली का मतलब यफे, फॉर्मेटिव असेसमेंट, जो मुसलसल चलने वाली इम्तिहान। तो उसमें क्या है, गुफ्तगू की महारत नहीं देखी जाती, वहां पर क्या है, गुफ्तगू करने की महारत नहीं। इनमें से कौन सी टेक्निक, तो गुफ्तगू की महारत नहीं होती उसमें। तो ये जवाब सही है, ये यफे है, तकमीली कदर पैमाई, ऐसे नहीं है, यफे पाया जाता है, याद रखिएगा। इंशाल्लाह इसके मुताबिक यफे और ऐसे, इन दोनों के मुताबिक क्या है, एक वीडियो करेंगे इंशाल्लाह। अगला सवाल, ज़हीन तलबा को सिखाया जाए, क्या सिखाया जाए, बड़ी जमातों की तलबा के साथ, छोटी जमातों की तलबा के साथ, उनकी सहूलत के मुताबिक, या मजमून पर मुनस्सर दरसियाती प्रोग्राम के जरिए, मजमून पर मुनस्सर दरसियाती प्रोग्राम के जरिए ही सिखाना चाहिए उनको, ना ही बड़ी जमातों के साथ, ना ही छोटी जमातों के साथ, या उनकी सहूलत के मुताबिक। मेन क्या है, इसके साथ मजमून पर मुनस्सिर जो दरसियाती प्रोग्राम होते हैं उनके जरिए भी ही ज़हीन तलबा को सिखाना चाहिए। अगला सवाल, मदारिस में, माफ कीजिएगा, मदारिस में तश्कीली जांच का इस्तेमाल इनकी पहचान के लिए किया जाता है। तश्कीली जांच किस लिए की जाती है, तालीमी मसाइल के वजूहात के लिए, या सेहत से मुताल्लिक मसाइल के वजूहात के लिए, या बर्ताव के मसाइल के वजूहात के लिए, या माउन दरसियाती कार्रवाइयों के मसाइल के लिए। तो मेन क्या है, तालीमी मसाइल, जो बच्चे सीखने में के लिए जो मसाइल पेश आ रहे हैं उनको जांचने के लिए क्या है, तशखीसी कदर पैमाई की जाती है, ताकि हम आगे चलकर बच्चे को कौन से उसूल के तहत कौन सा इल्म सिखाना जरूरी है, उसको जांचने के लिए तश्कीली जांच की जाती है। अगला सवाल, माजूर बच्चों की
تعلیمی कार्रवाइयों को इस नाम से भी पुकारा जाता है। माजूर बच्चों की तालीमी कार्रवाइयों को इस नाम से पुकारा जाता है। कौन से नाम से? माजूर बच्चों को बाकायदा तालीम, गैर रस्मी तालीम, फासलाती तालीम, मखसूस तालीम। माजूर बच्चों के लिए क्या है? मखसूस तालीम होती है। हाँ, उनको फासलाती और गैर रस्मी नहीं होती, बाकायदा भी नहीं होती, उनको मखसूस तालीम दी जाती है जो माजूर बच्चे हैं, जिस्मानी तौर पर हो या जहनी तौर पर। अगला सवाल, प्री प्राइमरी मतलब एलपीएस के लिए मारिया मॉन्टेसरी के कारनामे इसके कारनामों से बहुत ज्यादा मुतासिर है। किससे? फ्रैबेल के कारनामों से ज्यादा मुतासिर है। मॉन्टेसरी जो किंडरगार्टन मॉन्टेसरी जो कहा जाता है छोटे बच्चों को सिखाने के लिए, प्राइमरी से पहले प्री प्राइमरी, यहाँ पर क्या है? वो फ्रैबेल के कारनामों से ज्यादा मुतासिर है। अगला सवाल, एक बालिग जो अपने छोटे भाई या बहन से हसद का इजहार अंगूठा चूसकर, बिस्तर भेंका कर या और कोई नाजेबा हरकत करके अपने वालिदैन की तवज्जो मबजूल करता है, इस तरीके का नाम ये है। वो कौन सा तरीका है? मनसूबाबंद है, अकलियत पसंद है, मुराजियत पसंद है, या दूसरी तदबीर है। वहां तो मनसूबा नहीं रहता उससे पहले, उसका पहले से, और ना ही उसकी अकल उस तरह काम करती है, और दूसरी तरतीब है वो मुराजियत पसंद है। क्या उनसे नाराज होता है ना बच्चा, इसलिए क्या है? मुराजियत पसंद कहलाता है। ये जवाब सही है। अगला सवाल, अगर एक बच्चा 16 और 61 और इसी तरह बी और डी वगैरह के समझने में उलझन महसूस करता है तो ये इस नोयत का मामला है। कौन सा? सीखने में कमजोरी, जिस्मानी कमजोरी, बीनाई कमजोरी, दिमागी कमजोरी। सही जवाब है सीखने में कमजोर रहते हैं बच्चे। ऐसे बच्चे जो बी को डी या 16 को 61 समझते हैं वो सीखने में कमजोर होते हैं। दिमागी कमजोर बच्चे तो आदाद की शनाख्त करना ही मुश्किल होती है। अगला सवाल, मौसर तालीम हासिल करने में ये नुक्ता मददगार साबित होते हैं। मौसर तालीम के लिए कौन सा नुक्ता? सेहत, राग़िब होना, सीखने की चाह, या ऊपर के तमाम? ये तमाम होना चाहिए। मौसर तालीम के लिए सेहत अच्छी होना चाहिए, राग़िब होना चाहिए सीखने के लिए, और सीखने की चाह मतलब ख्वाहिश होना चाहिए। ये जवाब सही है। अगला सवाल, इदराकी तरक्की को इस नाम से भी बुलाया जाता है। कौन सा? जज्बाती। इदराकी मतलब दिमागी तौर पर याद रखिएगा, समझ के अंदर आता है ये इदराक, तो जज्बे में नहीं आता, अखलाक में नहीं आता, समाज में आता, वो जहनी तौर पर आता है, तो जहनी तरक्की कहलाता है। इदराकी मतलब जहनी तरक्की है। अगला सवाल, अगर एक ज़हीन बच्चे तालीम हासिल करने में पीछे हैं तो उस्ताद को चाहिए कि ये इकदाम उठाए। कौन सा इकदाम उठाना? ज्यादा काम देकर मेहनत करवानी चाहिए, या इनफरादी तवज्जो देकर मखसूस तरीके का अपनाएं, या उस बच्चे की तालीम में पीछे रहने की वजह जाने और इस्लाही तदरीस दें, या घर पर ट्यूशन लगवाने के लिए वालिदैन को कहें। ये तो बात नहीं कर सकता। तो यहाँ पर पॉइंट आता है तीसरा, उस बच्चे की तालीम में पीछे रहने की वजह जाने और इस्लाही तदरीस दें ऐसे बच्चों को। तो ज़हीन बच्चे तालीम हासिल करने में पीछे रहते हैं तो ऐसे बच्चों को इस्लाही तदरीस देना जरूरी है, उनकी वजह जानकर। अगला सवाल, इर्तिकाई काम तफवीज करने का तसव्वुर इन्होंने पेश किया। इर्तिकाई काम जो तफवीज पेश करने का तसव्वुर रॉबर्ट हेविंगहेस्ट ने पेश किया। अगला सवाल, जीनियल गोलमैन ने इस नजरिए को आम किया। जीनियल गोलमैन ने किस नजरिए को
जज्बाती नजरिए को आम किया। अगला सवाल, इनमें से कोई कौन सी जांच में मुश्तबह तहरीक पेश किया जाता है? मुश्तबह तहरीक, मुश्तबह मतलब सेम, जो शुबा वाली है। फहमाइशी जांच में, रुझानाती जांच में, मनसूबाबंद जांच में, या दिलचस्प मालूमात की जांच में? ये क्या है? मनसूबाबंद जांच में पेश किया जाता है। अगला सवाल, ट्रैफिक सिग्नल के उसूल पर अमल करना इससे ताल्लुक रखता है? किससे? मशरूती सिखलाई, या कोशिश और गलती की सिखलाई, बसीरत अंदोज सिखलाई, सिखलाई की मुंतकिली? मशरूत सिखलाई से ताल्लुक रखता है। अगला सवाल, बशमूल तालीम, जिसे हमें शमूलियती बोलते हैं, शमूलियती तालीम बोलते हैं, वो ही बशमूल तालीम, यानी इंक्लूसिव एजुकेशन का मकसद मखसूस बच्चों की ज़रूरतों को पूरा करना है, या महारत रखने वाले बच्चों को ज़रूरत की चीज़ें मुहैया करना है, धीमी रफ्तार से सीखने वाले बच्चों की ज़रूरतों को पूरा करना है, या तमाम बच्चों की ज़रूरतों को पूरा करना है? बशमूल मतलब शामिल करना, तमाम को, किनको? तमाम को, इसलिए से चौथा ऑप्शन सही। अगला सवाल, सालाना इम्तिहान इनेकाद करने का मकसद लगातार जामिया, लगातार मुहासिबा, या सिखलाई के लिए तशखीस, या सिखलाई की तशखीस, या जामिया तशखीस? सही जवाब है जामिया तशखीस। अगला सवाल, कहते हैं कि एक उस्ताद को साहिबे वसाइल यानी रिसोर्सफुल होना चाहिए, इससे मुराद क्या है? उनको वालिदैन होना चाहिए, उनको मालदार होना चाहिए ताकि ट्यूशन लेने की जरूरत ना हो पड़े, उनको सिफारिशी होना चाहिए ताकि उन्हें कोई नुकसान ना पहुंचाए, तलबा के दरमियान मुअज़्ज़िज़ होना चाहिए ताकि अफसरान उनको किसी भी तरीके से सजावार ना ठहराए, या उनके पास मालूमात व महारत का ज़ख़ीरा होना हो ताकि बच्चों की तमाम ज़रूरतों को पूरा कर सके? ये जवाब सही। उस्ताद होने के नाते तलबा को रागिब करने के लिए आप कौन सी टेक्निक अपनाएंगे? सही तमहीद देना, तदरीसी मरहले के दौरान मुनासिब मिसालें देना, दौरान तदरीस बच्चों की हिस्सादारी के लिए हौसला अफजाई करना, या ऊपर के तमाम? तो ऊपर के तमाम काम करते हैं बच्चों को रागिब करने के लिए अपनी तरफ। और अगला सवाल, दर्ज झील में से कौन से मुहर्रिक इब्तिदाई मुहर्रिक कहलाते हैं? इब्तिदाई मुहर्रिक कौन से है? इब्तिदाई मुहर्रिक है जिस्मानी मकसद, तरगीब भी नहीं, जिस्मानी समाजी मकासद भी नहीं, बख्शिश व सजा भी नहीं, बख्शिश व सजा भी नहीं है। तो इब्तिदाई मुहर्रिक क्या है? जिस्मानी मकसद। ये रहा 2015 का पेपर 1 के CDP, चाइल्ड डेवलपमेंट एंड पेडागोजी। चंद तालिबे इल्मों का कहना है कि एक दिन का वर्कशॉप करेंगे इस TT के मुताबिक। एक दिन का वर्कशॉप करना ऑनलाइन में मुश्किल है, तो इसलिए क्या है, मैंने तय किया है कि इंशाल्लाह 2 घंटे का वेबिनार करेंगे, ऑनलाइन क्लास, और वहाँ पर सवाल और जवाब भी होंगे, और हमें इम्तिहान किस तरह से लिखना है, उसकी तैयारी कैसे करना है, और हमारे जहन में मौजूदा शुकूक व शबहात को भी क्या है उस वेबिनार में हल करेंगे इंशाल्लाह। इंशाल्लाह मैं उसका टाइमिंग वगैरह आपको बाद में बताऊंगा। उम्मीद है कि ये हमारा वीडियो आपको पसंद आया होगा। दुआओं में याद रखिएगा। इंशाल्लाह अगली वीडियो में मुलाकात करेंगे। अल्लाह हाफिज़।